डीडीसी च इक मैंबर इ'नें जबरदस्ती खड़ाई दित्ता, जबरदस्ती कंटैस्ट कराया। और कांग्रेस, जेह्ड़े आखदे कांग्रेस दी गल्ल करा ना, कांग्रेस कन्नै अस, महाराज, साढ़े फोरफादर, असें पैदाइश साढ़ी एह्दे च होई। अगर थुआढ़ी पैदाइश कांग्रेस च नुकसान पजाई दी होई दी ऐ, मेरे कोल कोई डेजिग्नेशन आंदा, में इमीडिएटली तुसेंगी इक छंटनी करगा। हून एह् दूए जेह्ड़े पिच्छें रेह्दे न, अगर तुस मैंबर गै निं बनागे ते वोटर कि'यां बधना? जे तुस कुसै दी गल्ल गै निं सुनगे ते फिर इंक्रीजिंग कि'यां होनी ऐ? पार्टी जेह्ड़ी ऐ, रीडिवैलप कि'यां होनी ऐ? इसलै ते बड़ी कमजोर स्थिति च जा दी ऐ। में जेह्ड़ी गल्ल सोची ऐ, और मैक्सिमम लोक जेह्ड़े न, जेह्ड़े जुड़दे न अपने स्वार्थ आस्तै जां अपने लालच आस्तै जां कुर्सी आस्तै, ओह् जेह्ड़ी कोई रूलिंग पार्टी होऐ, मौजूदा पार्टी होऐ, पावर च पार्टी होऐ, ओह्दे नै जुड़दे। अस लेकिन कोई सैह्योग निं रेहा। हाली के दिक्खो, इक मैंबरशिप ऐ, प्राइमरी मैंबरशिप। प्राइमरी मैंबरशिप केह् चीज होंदी ऐ? भला उसी इक, असें अपने पार्टी दा इक मैंबर बनाया, पर्चियां भरियै बी दित्तियां, 5-5 रपेऽ दियां पर्चियां भरियै दित्तियां। कोई इक मेरे दोस्त आखा दे हे कि उ'नेंगी मैंबरशिप दी केह् जरूरत ऐ, मैंबरशिप केह्? हून तुसें गल्ल छेड़ी तां में लग्गा करन, अदरवाइज मिगी जरूरत निं ऐ, में ना उं'दी चिंता करदा, ना मिगी उं'दी कोई परवाह ऐ। लैनी, 10-15 दिन दी गल्ल ऐ। और कुछ लोकें दी में क्लीयरेंस देना चाह्न्ना ऐ। जि'यां मेरे इक दोस्त गला दे हे, कठुऐ बेहियै आखा दे हे, "एह् दिक्खो जी, जेह्दे च" मीडिया सामनै, मीडिया च प्रकाशत ऐ, में जवाब देआ ना, में बड़े ठंडे रूह कन्नै जवाब देना अज्ज। इ'नें सोचेआ कि अस किश बोलगे ते सुदेश होरें बी दूए दिन गै बोली पौना। दिखदे रेह् अस। अज्ज बोलने दा मकसद एह् आया, अज्ज बी इक मीटिंग होआ दी ते सानू बाईपास करियै। नमस्कार, अ'ऊं ऐ थुआढ़े कन्नै रंजीव मेहता ते तुस दिक्खा दे ओ गुलिस्तान न्यूज़ डोगरी। अज्ज जिस शख्सियत कन्नै अस तुहानू मलाने जा दे, उं'दा पॉलिटिकल कैरियर और इक बड़े सोशल वर्कर न। पिछले 35-30 साल दे, जिसलै यंग एज ही उं'दी, उसलै दे गै ओह् समाज सेवा च लग्गे दे हे। हून मौजूदा दौर पर दो बारी ओह् सरपैंच बनी चुके दे न। हून इसलै मौजूदा समें च ओह् ब्लाक डेवलपमेंट काउंसल दे चेयरमैन दे पद पर आसीन न, डिंगाम ब्लाक दे। इत्थै कठुए जिले च जेह्ड़ी डिंगाम तसील पौंदी ऐ, ओह्दे ओह् ब्लाक दे चेयरमैन न। ते ओह् न, उं'दा कुसै तारुफ दे इन्ने ओह् निं हैन, मोहताज निं हैन। चलो, तुहानू उं'दा नांऽ सनाने आं। उं'दा नांऽ ऐ सुदेश कुमार शर्मा, जेह्ड़े मेरे कन्नै बैठे दे न। जी सुदेश जी, थुआढ़ा गुलिस्तान डोगरी च बड़ा बड़ा सुआगत ऐ। ते एह् जेह्ड़ा तुसें सोशल कम्में दा जेह्ड़ा बीड़ा उठाए दा, तुसें ते अपनी पूरी जिंदगी इस्सै कम्मा गी लाई ओड़ी ऐ। ते क्योंकि में एह् दिक्खेआ ना कि स्टूडेंट लाइफ कोला गै तुसें एह् कम्म जेह्ड़ा शुरू कीता हा, ते अजें तक थुआढ़ा एह् कम्म चला दा। किन्ने क साल होई गेआ तुसें सोशल कम्म करदे? धन्यवाद राजीव जी। दिक्खो, में 2001 च पंच बनेआ हा, पंचैत दा अपनी दा, ढल्ली दा। ओह्दे बाद फिर में 2011 च सरपैंच चुनेआ, फिर 18 च सरपैंच चुनेआ, फिर 19 च बीडीसी जेह्ड़ा चेयरमैन, जदूं दा में बीडीसी चेयरमैन ऐ ब्लाक डिंगाम दा। एह् कंटिन्यू चला दा, लोकें दी किरपा कन्नै, लोकें आशीर्वाद दित्ता, भरोसा कीता, कम्म होए, दिली तौर पर कम्म कीते, जेह्ड़ियां समस्यां हां उ'नें दिली तौर पर निपटाया। और अज्ज 99% तक जेह्ड़ी साढ़ी, में अपनी पंचैत करगा जित्थै 99% पानी ऐ, बिजली दी फैसिलिटी ऐ, रोड न, गलियां न, डीप हैंड पंप न, और मैक्सिमम जेह्ड़े नीडी लोक, पैंशन हकदार जेह्ड़े ओल्ड एज जां हैंडीकैप, उ'नें सारें गी जेह्ड़ी ऐ ओह् सरकारी सुविधा दा जेह्ड़ा लाभ मिला दा ऐ। इस आस्तै एह् इक 20-22 साल पराना शौक ऐ, जेह्ड़ा कंटिन्यू अस इसी लगातार चलाने आं इसी। अच्छा, सुदेश जी, मिगी एह् दस्सो चेयरमैन साहब कि इस दौरान तुसें कोई जेह्ड़ियां पॉलिटिकल पार्टियां न, उं'दे अल्लै बी तो थुआढ़ा कोई रुझान होएआ जां उ'नें थुहानूं अप्रोच कीती जां कुसै पार्टी च तुस रेह् जां मौजूदा समें च इसलै तुस केह्ड़ी पार्टी च ओ ते हून उत्थै केह् थुआढ़ा औह्दा ऐ ते थुआढ़ा इसलै केह् चला दा पार्टी च? दिक्खो राजीव जी, एह् पता केह् ऐ, इक ते दिक्खो, साढ़ा पैह्ला चला दा हा कंढी दा इशू, कंढी भर्ती रैली, कंढी सैपरेट कांस्टीट्यूएंसी बनाओ, कंढी दे लोकें गी पानी देओ, फायर रेंज जेह्ड़ा ओह् उत्थै स्ट्रगल असें शुरू कीती, फायर रेंज ढाया, बड़ा नुकसान होआ दा लोकें दे, मक्कां बगैरा, बंज बगैरा, जेह्ड़े बी, जेह्ड़े फसल फुसल दा नुकसान, जान माल दा नुकसान होंदा हा। साढ़ी काफी लंबी स्ट्रगल रेही ऐ एह्दे पर। ते गलाने दा मतलब एह् आ दा इत्थै, पॉलिटिकल लीडर जेह्ड़े न, उं'दी फैक्टरी लग्गी दी ऐ सिटी च। में फैक्टरी आखगा हून, तुस मिगी आखेआ डोगरी, ते डोगरी च कोई 19-21 लफ्ज हेर फेर होई जा, तां ओह्दे च कोई गिला निं करेओ। तो एह् जेह्ड़ी ऐ ना, जम्मू दा जेह्ड़े ना लीडर आंदे ते साढ़ा लोकें दा फायदा लैंदे ते मुड़ियै जम्मू चली जंदे। फिर ब्हार आंदी, फिर आई जंदे ते फ्ही चली जंदे। ओह् पता निं कुत्थां कुत्थां अपनियां ओह् लीरां कड्ढी लैंदे न कि महाराज, में इत्थै रौंह्दा हा, में इत्थै रौंह्दा हा, में इत्थै रौंह्दा हा। बेसिक ओह् उत्थै रौह्ने आह्ले हैन्नी होंदे। साढ़े लोक बी उं'दे मगर चली पौंदे। जिसलै ओह् जित्ती जंदे ते लोकें गी, इ'नें ग्रांऽ दे लोकें गी कोई बैनिफिट निं देई सकदे ओह्। ओह् अपने गै रिश्तेदारें गी, अपने गै बिल्डिंगां, अपनियां गै क्रैशर, अपने गै वाइन शापां, अपना गै मतलब इंफ्रास्ट्रक्चर त्यार करदे। लोकें आह्ला जेह्ड़ा ऐ, ओह् कच्चा कुल्ला गै रौंह्दा। बड़े सारे आए इत्थै, ए गी जताया, बी गी जताया, सी गी जताया। अज्ज साढ़ी बारी ही, अज्ज साढ़ी बारी ही। कंढी जेह्ड़ी ऐ, एह्दे च कुछ हिस्सा जेह्ड़ा हीरानगर च आया, हीरानगर ओपन होएआ। उत्थै बी किश लोक जेह्ड़े न, ओह् गलांदे कि दिक्खो जी, में मड़ीन दा रौह्ने आह्ला, जे मड़ीन हीरानगर च आंदा, में मड़ीन दा रौह्ने आह्ला, जे घगवाल बनै, में घगवाल दा रौह्ने आह्ला, जे कठुआ होऐ तां में कठुआ दा रौह्ने आह्ला, जे कीड़ियां कड़ियाल होऐ, में कीड़ियां कड़ियाल दा रौह्ने आह्ला। ते कुछ लोकें राजनीति पर जेह्ड़ा ऐ, ओह् विश्वास करी दित्ता लोकें दा कि लोक जेह्ड़े न, आम जनता भरोसा निं करा दी कि कु'न बंदा स्हेई ऐ ते कु'न गलत ऐ। इस आस्तै अज्ज बड़ी दुर्दशा होई दी ऐ राजनीति दी। इ'नें जेह्ड़े शैह्री उम्मीदवार आंदे न, ओह् लोकें नै छलबा करदे, उं'दे नै धोखा करदे। चेयरमैन साहब, एह् सनाओ तुस सानूं कि एह् जेह्ड़ा इसलै तुस केह्ड़ी पार्टी कन्नै ज़्यादा वाबस्ता रेह्? दिक्खो राजीव जी, पार्टी दी गल्ल निं होंदी ऐ। असें म्हेशां गरीब इंसान दी मदद कीती, निचले सतर दी मदद कीती, जिदी कुतै सुनवाई निं होआ दी होऐ, ओह्ड़ा पक्ष रक्खेआ कि इसी केह् प्रॉब्लम ऐ। इस आस्तै असें इस बेल्लै कांग्रेस पार्टी थोह्ड़ी कमजोर स्थिति लाई लैओ, जां जे एंड के च लाई लैओ, कमजोर स्थिति चलाई, सरकार नेईं ऐ, कोई एमपी निं ऐ, कोई एमएलए निं ऐ, जां उं'दे कोल कोई फंड्स अलाट करने दा कोई प्रोविजन नेईं ऐ। साढ़े कन्नै अप्रोच होई मीर साहब दी, मीर साहब कन्नै असें कीती अप्रोच, कोई चाल्ली उं'दे कन्नै साढ़ा तालमेल होएआ ते उ'नें कोई प्रोमिस कीता कि कम्म करो, टाइम आग तां थुआढ़े बारे च किश दिखगे। लेकिन इतफाक दी गल्ल एह् ऐ कि उं'दे पर, उ'नेंगी प्रधान दे, जेकेपीसीसी दे चीफ कोला हटाया गेआ, नमें चीफ बनाए गे, नमें चेहरे आई गे। और नमें चेहरे आने दे बाद बी जेह्ड़ा ऐ, अज्ज सुनेआ मीटिंग ऐ, मीटिंग ऐ, मेरी पंचायत, में इत्थां दा रौह्ने आह्ला, हीरानगर कांस्टीट्यूएंसी दा, मेरा ब्लाक ऐ, डिस्ट्रिक्ट कठुए दा रौह्ने आह्ला में, और इन्फार्म निं, पार्टी दा कोई तुक निं आंदा। और मैक्सिमम राजीव जी, में जेह्ड़े बी इलैक्शन जित्ते ना, में इंडिपेंडेंट जित्ते, ठीक ऐ। आज़ाद उम्मीदवार दे तौर पर जित्ते। पार्टी ने जिसलै कोई मैंडेट देने दी बारी ही, उसलै कोई ते कोई ब्हाना लाई ओड़ेआ, "नेईं जी, तुस ओह्दे बंदे ओ, तुस ओह्दे बंदे ओ, तुस इ'यां नेईं, एह्दी प्रायोरिटी बनदी, एह्दी प्रायोरिटी बनदी। और फिर असें स्ट्रगल करियै लोकें साढ़े पर भरोसा कीता, लोक सानूं जतांदे आए और अस लोकें दा उं'दा धन्नवाद करने आं जेह्ड़े लोक साढ़े पर भरोसा करदे न। में एह् गल्ल गलाना चांह्दा हा कि अज्ज जेह्ड़ी इक पोजीशन बनी दी ऐ, जिस पार्टी च में ज्वाइन कीता हा, रेह् गै अस ओह्दे कन्नै, कोई कारण जिं'दे लीडरें नै जुड़े दे हे, जेह्दे पर भरोसा करचै, अज्ज कोह्दे पर भरोसा करै कोई? जि'नें लोकें मेरे पर भरोसा कीते दा, में किश छड्डियै ABCD party करियै ज्वाइन, ते उं'दे लोकें दा केह् बना? अज्ज लीडर सैल्फिश होई गेदे न, अपने खुद गर्ज होई गेदे न, अपना कारोबार दिक्खा दे न, अपने आप ही दिक्खा दे न। जेह्ड़ी समाज च फिजिकली जेह्ड़ी पोजीशन ऐ, ओह् लोकें दी नेईं हल करने च असफल होआ दे न, लालची होई गेदे, ग्रीडी होई गेदे न, अपनी कुर्सी आस्तै एह् किश बी करी ओड़दे न। जेह्ड़ी साढ़े कोल ओह् गल्ल कोई निं ऐ। पार्टी केह्ड़ी ऐ, औह्दा केह्ड़ा ऐ, मैंबरशिप केह्ड़ी ऐ, और लीडर कौन ऐ? जिसलै डायरैक्ट पब्लिक कन्नै साढ़ी आमनै सामनै सपोर्ट ऐ सानूं, तां लोक इंसाफ जज दा कम्म करना लोकें, ना कि पार्टी ने करना। पार्टी मैक्सिमम जेह्ड़े गलत लोक मैंडेट लेइयै आई जंदे न, टिकटां लेइयै आई जंदे, फिर लोक इंसाफ करदे उं'दा। तो अज्ज जेह्ड़ी इक पोजीशन बनी दी ऐ, इंटालरेंस ऐ, अविश्वास आह्ली गल्ल ऐ, कुसै दा कोई पता निं लग्गा दा कि होआ दा केह् ऐ। बडलै कुतै ते शामीं बेल्लै कुतै। इंटालरेंस ऐ, इंटालरेंस ऐ जेह्ड़ी, एह् नेईं होनी चाहिदी। अच्छा, जेह्ड़ा एह् पार्टी कांग्रेस तुस आखा दे जेह्दे नै में चलना, इसी लेइयै बी थुआढ़े मना च किश बड़ियां दुविधां मिगी लगदियां हैन, जिसी लेइयै तुस पिछले काफी समें दा संघर्ष बी करा दे ओ। फिर बी में दिक्खेआ हा पिछले दिनें सोशल मीडिया च थुआढ़ा आए दा बी ऐ हा, तुस जम्मू इं'दी टाप लीडरशिप ऐ जेह्ड़ी प्रदेश कांग्रेस कमेटी दी, उं'दे कन्नै बी मिले, उत्थै बी थुआढ़ी ताजपोशी इक बारी दोबारा होई, हार शार पाए हे न। क्या ओह्दे बावजूद बी थुआढ़े कन्नै कोई इन्ना तालमेल निं ऐ? पार्टी दे जेह्ड़े लौह्के औह्देदार न, जि'यां जिले दी बाडी ऐ जां कोई होर ऐ? गल्ल एह् ऐ जी, दिक्खो, 7-8 म्हीने पैह्लें कोई हलचल निं ही ऐ, कोई इन्नी हरकत निं ही ऐ पॉलिटिकली। पार्टी जरूर ऐ। जिस बेल्लै असें मीर साह्ब कन्नै गल्लबात होई, ओह्दे बाद असें थोह्ड़ी अवेयरनैस कीती इ'नेंगी, थोह्ड़ा इंपावर कीता। जेह्ड़े बेचारे मायूस होइयै घरें बैठे दे हे, उं'दे नै मिले। इक असें उं'दी सलाह मशवरे आस्तै इक दफ्तर खोह्लेआ असें, हीरानगर खोह्लेआ दफ्तर, कि जित्थै कोई थौह् ठकाना होऐ, जित्थै कोई बंदा लुब्भी जा। इक ते कोरोना काल चला दा हा, ओह्दे बाद कोरोना काल च बी कोई आपस च तालमेल निं होएआ, लेकिन कोई सैह्योग निं रेहा। हाली के दिक्खो, इक मैंबरशिप ऐ, प्राइमरी मैंबरशिप। प्राइमरी मैंबरशिप केह् चीज होंदी ऐ? भला उसी इक असें अपने पार्टी दा इक मैंबर बनाया, पर्चियां भरियै बी दित्तियां, 5-5 रपेऽ दियां पर्चियां भरियै दित्तियां। कोई इक मेरे दोस्त आखा दे हे कि उ'नेंगी मैंबरशिप दी केह् जरूरत ऐ, मैंबरशिप केह्? हून तुसें गल्ल छेड़ी तां में लग्गा करन, आखदे भाई मिगी जरूरत निं ऐ, में ना उं'दी चिंता करदा, ना मिगी उं'दी कोई परवाह ऐ। ओह् आउटर न, आउटर लोक न, उ'नें इंटालरेंस फलाई दी ऐ, पार्टी गी कमजोर करी दित्ता ऐ। पार्टी च बेहियै बेतुके बयान देने, बेतुकियां गल्लां करनियां, एह् समुंदर ऐ, एह् समुंदर खाल्ली निं होई सकदा। एह् बड़ी बड्डी पार्टी ऐ, एह्दे च कोई आवै, कोई जा, ऐसियां गल्लां करने कन्नै जेह्ड़ा ओह् सुनने आह्ला नमां वर्कर होंदा, ओह्दा उत्साह कम होंदा ऐ। ओह् सोचदा इं'दे घर, में तुसें इक मसाल देनी ऐ, अगर दो घरें दी कोई आपस च झगड़ा होआ दा, लड़ाई होआ दी, आपूं चें तनाजा होआ दा, उसी दिक्खियै क्या दूआ आग बिच? इत्थै इ'यै चीज होआ दी ऐ कि इ'नें सोचेआ कि इक खेमा जेह्ड़ा टुट्टी जा, इक खेमा टुट्टी जा, इक खेमा टुट्टेआ, कोई जेह्ड़ी पार्टी कोला इक खेमा टुट्टी जा, उ'नें नमीं पार्टी बनाई लेई। जेह्ड़ी बी असें नांऽ लैने दी कोई जरूरत निं औंदी, जेह्ड़ा टुट्टेआ ओह् सारें सामनै, सारे लोक दिक्खा दे अजकल, बड़े एह् सोशल मीडिया चले दा, सारें कोल एंड्राइड फोन न, इक मिंट च सारै खबर फैली जंदी ऐ। इक खेमा टुट्टियै ते चली जा दूई जगह, साइड होई जा। हून एह् दूए जेह्ड़े पिच्छें रेह्दे न, अगर तुस मैंबर गै निं बनागे ते वोटर कि'यां बधना ऐ? जे तुस कुसै दी गल्ल गै निं सुनगे ते फिर इंक्रीजिंग कि'यां होनी ऐ? पार्टी जेह्ड़ी ऐ, रीडिवैलप कि'यां होनी ऐ? इसलै ते बड़ी कमजोर स्थिति च आ दी ऐ। में जेह्ड़ी गल्ल सोची ऐ, और मैक्सिमम लोक जेह्ड़े न, जेह्ड़े जुड़दे न अपने स्वार्थ आस्तै जां अपने लालच आस्तै जां कुर्सी आस्तै, ओह् जेह्ड़ी कोई रूलिंग पार्टी होऐ, मौजूदा पार्टी होऐ, पावर च पार्टी होऐ, ओह्दे नै जुड़दे। अस आखेआ, "चलो, एह् थोह्ड़ी कमजोर चला दी ऐ, एह्दे कन्नै जुड़ने आं।" इक कीड़ी लाई असें अग्गें, इक ब्लाक कीता, रोकेआ कि कम से कम थोह्ड़े मते वर्कर एह्दे च रौह्न। और उस वर्कर कन्नै इक मौजूदा बीडीसी, ब्लाक डेवलपमेंट काउंसल दा मैंबर जित्ते दा, चेयरमैन ऐ, उसी तुस आखदे, "एह् जित्ते दा निं ऐ, एह् पता निं कु'नें जिताए दा।" ऐसे लोक बेतुके, ना स्पोक्स पर्सन न, ना कोई इं'दे कोल अथार्टी ऐ बयानबाजी देने दी, और ऐसे ऐसे शब्दावली प्रयोग करदे न जेह्दे कन्नै बोलने पौंदा। में चुप रेहा, में ते बोलेआ निं। 10-15 दिन दी गल्ल ऐ। और कुछ लोकें दी में क्लीयरेंस देना चाह्न्ना ऐ। जि'यां मेरे इक दोस्त गला दे हे, कठुऐ बेहियै आखा दे हे, "एह् दिक्खो जी, जेह्दे च" मीडिया सामनै। मीडिया सामनै, मीडिया च प्रकाशत ऐ, में जवाब देआ ना, में बड़े ठंडे रूह कन्नै जवाब देना अज्ज। इ'नें सोचेआ कि अस किश बोलगे ते सुदेश होरें बी दूए दिन गै बोली पौना। दिखदे रेह् अस। अज्ज बोलने दा मकसद एह् आया, अज्ज बी इक मीटिंग होआ दी ते सानूं बाईपास करियै। उस मीटिंग च कु'न कु'न लोक आए दे? ओह् तो जे कोई बी आए दे होन। आखदे प्रदेश दे जेह्ड़े पीसीसी दे प्रधान न, ओह् उस मीटिंग बिच आए दे न मुख्य परौह्ने बनियै। दिक्खो, थुआढ़े कोला सुनाने जां लोकें कोला आपूं आई जाना न्यूज़ च, लेकिन गलाने दा मतलब सानूं कोई इन्फार्म निं ऐ। मेरी चलोत्रा साहब ने गल्ल होई कि क्या तुसें इनवाइट कीते दा? उ'नें गलाया, "सानूं कोई इनवाइट निं कीते दा।" और इक मेरे दोस्त आखा दे हे, जेह्ड़े इंटरव्यू देआ दे हे, इक स्टेटमेंट देआ दे हे कि में हून नांऽ लैना ई, नांऽ, जिन्ने चिर अस नांऽ निं लैगे, इन्ने चिर ट्रांसपेरेंसी होनी गै निं। मौजूदा जेह्ड़ा डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट ऐ, उं'दी जेह्ड़ी परफार्मेंस ऐ, बड़ी वीक ऐ, पार्शैलिटी आह्ली ऐ, कमजोर पोजीशन आह्ली ऐ और इनटालरेंस आह्ली ऐ। ओह् दूए बंदे ते दिक्खियै राजी गै निं। कोई दूआ आई जंदा, मिगी दस्सो, इस बेल्लै कोई टिकट ऐ बंडोआ दी? इसलै कोई इलैक्शन ना होआ दे? तुस जिन्ने वर्कर जुड़दे न, जिन्ने लोक जुड़दे न, उ'नेंगी जोड़ो। कोई चेयरमैन जुड़दा, कोई पंच जुड़दा, कोई सरपंच जुड़दा, कोई सोशल एक्टिविस्ट जुड़दा ऐ, केई किस्म दे लोक समाज च कम्म करने आह्ले होंदे, कोई बपारी जुड़दा ऐ, कोई किस्म दे कोई अदर विंग कुछ बने दे न, महिला विंग बने दे, एसटी, एससी। में सुजैशन दित्ती, में तुसें दस्सना हून, में सुजैशन दित्ती कुछ दिन पैह्लें, में एह् दस्सना निं चांह्दा, जेह्ड़े प्रभारी ने उ'नेंगी दित्ती, में एह् सुजैशन लिखियै भेजी, इक रिटन भेजी, कोई जवाब निं आया। सुत्ते दे, पार्टी इ'यां बधदी ऐ। अगर कोई इक रिटन देआ दा, जां ते इसी गलत करो, एह् बंदा गलत लिखा दा ऐ, ते जे गलतियां तां तुस ठीक करो। इक गल्ल होई एह्, में इक तरीके दी डिसिप्लिनरी एह् इक तरीका अपनाया, और एह्दे च काफी सारे में पॉइंट लिखे दे न, कोई 11 और 9, एह्दे च में लिखे दे कोई 20-21 पॉइंट लिखे दे न। काफी 3 पेज दी चिट्ठी ऐ एह्, कोई गौर निं कीता एह्दे पर। नंबर दूई गल्ल आई, में उस शख्स गी जवाब देना चाह्न्नां जेह्ड़े साढ़े कठुए दा बोला दे हे। एह् पोस्टर जेह्ड़ा, जेह्ड़े आखा दे 2-3 साल होआ ते टिकट मंगा दे, में टिकट दा दावेदार बंदा ऐ, मेरा राइट ऐ, मेरा राइट ऐ, में पब्लिक दे अग्गें गल्ल रक्खनी ऐ। एह् महाराज 2008 दा ऐ, 2008 दा मैनीफेस्टो, असें 2008 दा मैनीफेस्टो बनाए दा। एह् डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट ऐ मौजूदा इद्धर, ते इद्धर में, असें सपोर्ट कीती और इ'नें पार्टी छड्डी। एह् आखदे अस कांग्रेस दे, साढ़ा इंतकाल चढ़े दा, साढ़ा बसीका होए दा कांग्रेस च। एह् उसलै बसीका कि'यां टुट्टेआ? उसलै इंडिपेंडेंट खड़ोते और कांग्रेस गी नुकसान पजाया, इक बारी नहीं, केई बारी। फिर कीड़ियें कड़ियाल खड़ोते, कीड़ियें कड़ियाल दा किन्ने वोट थ्होए? फिर डीडीसी च इ'नें नेगेटिव रोल कीता, डीडीसी च इक मैंबर इ'नें जबरदस्ती खड़ाई दित्ता, जबरदस्ती कंटेस्ट कराया और कांग्रेस, जेह्ड़े आखदे कांग्रेस दी गल्ल करा ना, कांग्रेस कन्नै अस, महाराज, साढ़े फोरफादर, असें पैदाइश साढ़ी एह्दे च होई। अगर थुआढ़ी पैदाइश कांग्रेस च नुकसान पजाई दी होई दी ऐ, मेरे कोल कोई डेजिग्नेशन आंदा, में इमीडिएटली तुसें गी इक छंटनी करगा। और छंटनी दी जरूरत ऐ, हर लैवल पर इक छंटनी दी जरूरत ऐ। पार्शैलिटी होआ दी ऐ। जिन्ने चिर तुस सच्च गी सच्च निं आखगे, झूठ गी झूठ निं आखगे, इन्ने चिर इंसाफ होई गै निं सकदा। में इक सबमिशन करना चांह्दा हाई कमान अग्गै स्पैशल ते आम जनता आस्तै। आम जनता इक ब्रीफली सोचै, बड़े ठंडे दमाग कन्नै, कि क्या जेह्ड़े लीडर न, ओह् जम्मू गै पैदा होंदे? शैह्रें च गै होंदे न, साढ़े ग्राएं च निं होंदे। ते जे इक बंदा 22 साल दा, 22 साल दा तपस्या करा दा ऐ समाज आस्तै, उसी निं अग्गें आन देना। इ'नें जि'नें लोकें कांग्रेस दे नांऽ पर स्कूल खोह्ल्ले, क्रैशर खोह्ल्ले, वाइन शापां खोह्ल्लियां, हून जेल्लै फली फुली गे न ते माड़े बंदे अग्गें निं आन दिंदे। मेरा आखने दा मतलब एह् है, में 2007 च एह् पंकज डोगरा हुंदे कन्नै, डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट दी गल्ल होआ नी, एह् झूठा निं ऐ पोस्टर, एह्दे च लखोए दा पंकज डोगरा। जिसलै इ'नें में मान सम्मान देना, उसलै दित्ता, जिसलै इं'दा टाइम हा, उसलै में इ'नें दित्ता। लेकिन मेरे दोस्त आखा दे हे कि इं'दे पिता दयाले चक्क च फ्री दवाई दिंदी, तां अस्पताल बंद करी ओड़ेआ। ते लोकें गी बी पता, में सच्ची गल्ल लोकें दे सामनै जेह्ड़ी गल्ल करा ना, कुसी फ्री दवाई दिंदे न ते कु'न फ्री दवाई खंदा ऐ। इं'दा हीरानगर च बड़ा भारी सर्कल ऐ, बिजनेस च होना, टावरें च होना, कम्म च होना, स्कूला दा होना, स्कूल कालेज होना, कुसै गी फ्री पढ़ा देगे, कुसै गी फ्री दवाई देआ देगे, कुसै गी फ्री कालिंग करा देगे। इ'यां झूठियां स्टेटमेंटां निं देनियां। महाराज, उं'दा बड़ा भारी कारोबार ऐ उत्थै, बड़ा भारी लोकें कन्नै। अच्छा, फिर इक गल्ल रेही, इक गल्ल मेरी सुनो, आखा दे कि एससी वोट बड़ा उं'दे ने जोड़े दा, ते फिर चलोत्रा होर घर गे, अज्ज घर कैं बैठे दे? ओह् बी ते एससी न, मिनिस्टर न, एह्दे एक्स मिनिस्टर न, ओह् एमएलए न, उ'नें इनवाइट निं कीता। इ'यां निं पार्टियां चलदियां, इ'यां निं पार्टी बधनी ते इ'यां निं सफल होना। बहुत सारियां गल्लां जेह्ड़ियां ऐ, ओह् एह्दे च अमैंड करने आह्लियां होंदियां। एह् तुसें जि'यां आखेआ कि एह् सारी गल्ल कि एह् पार्टी गी अग्गें बधने आस्तै एह् लीडर जेह्ड़े न, ओह् कोई एफर्ट निं करा दे, क्योंकि जिन्न तक पार्टी गी कन्नै लोक नेईं जुड़नगे ते पार्टी अग्गें कि'यां बधग? इक पास्सै तुसें लोकें दिक्खेआ होना कि राहुल गांधी कांग्रेस दे एड्डे बड्डे नेता न, ओह् भारत जोड़ो दी आस्तै रोज दा 30 टू 40 किलोमीटर पैदल चलियै ते लोकें कन्नै जोड़ने दी यात्रा कीती दी। पर उप्परा जिस तरीके दा सुदेश हुंदा आखना ऐ कि साढ़े कठुए जिले च पार्टी गी जोड़ने आस्तै कोई कार्यक्रम नेईं चला दा, क्या एह् सुदेश जी, एह् गल्ल बिल्कुल स्हेई ऐ? देखिए, पार्टी गी जोड़ने आस्तै कार्यक्रम, इक तरफ पार्टी भारत जोड़ो देश गी नारा दित्ते दा, इक स्ट्रगल करा दी ऐ, दूई तरफ बीडीसी दे चेयरमैन गी तुस मैंबरशिप निं देआ दे, किस वर्कर तुस जोड़ा दे निं। नेईं, तुसें ज्वाइन मेरी गल्ल सुनो ना, वर्कर तुस जोड़ा दे निं। नेईं, तुसें जम्मू इं'दे प्रेसिडेंट कोल जिसलै जनाब, साढ़ा प्रेसिडेंट चेंज होई गेआ, मसला ते एह् बनेआ ना, प्रेसिडेंट चेंज होई गेआ, और प्रेसिडेंट बी हून में निं कुछ बोलना, दूए बारी बोलगा। अच्छा, अच्छा, दूए बारी बोलगा में। अच्छा, एह् साढ़े कन्नै बीडीसी दे चेयरमैन सुदेश कुमार होर, एह् इं'दे काफी, इं'दे अंदर जेह्ड़े रोश हे कांग्रेस पार्टी दे प्रति, खासकर इस गल्लै गी लेइयै कि इ'नेंगी अजें तक, इ'नें ज्वाइन बी कीती दी पार्टी कदुआं दी, 7-8 म्हीने पैह्लें, लेकिन ओह्दे बावजूद बी इ'नेंगी अजें तक प्राइमरी मैंबरशिप बास्तै जद्दोजहद करने पवा दी। एह्दे बिच इ'नें कुछ आरोप लाए, जि'यां इत्थूं दी लोकल लीडरशिप दे उप्पर आरोप लाए। क्या हून एह् गल्ल इं'दे तरफा जेह्ड़ी ऐ, इ'नें हर फोरम उप्पर चुक्कने दा इक बीड़ा उठाए दा ऐ। अज्ज इ'नें साढ़े कन्नै बी गल्लबात कीती ऐ ते इं'दा बहुत बहुत गै शुक्रिया। धन्यवाद। थुआढ़ा बहुत शुक्रिया जेह्ड़े तुसें शुक्रिया जी। लेकिन में अपील करना, अजें गल्ल रेही अद्धी। अगले इंटरव्यू च। अगले इंटरव्यू च में जेह्ड़ी ब्रीफ करगा, दो तिन्न बारी में जेह्ड़ी ऐ गल्ल जेह्ड़ी ऐ ब्रीफ करी दसगा। ते एह् हा साढ़ा अज्ज दा डोगरी गुलिस्तान न्यूज़ डोगरी दे उप्पर एह् कार्यक्रम ते होर बी शख्सियतें कन्नै अग्गें औने आह्ले वक्ता च थुहानू मलांदे रौह्गे। नमस्कार ते धन्यवाद।